हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। क्वेश्चन माने वालों के बीच में एगो हम शिव जी के गीत लेके आयल बनी जौन बहुत ही सुंदर वाला जवाब बा। तो चलिए आपन प्यार दुला आशीर्वाद दल मत भुलाम लोगिन और कमेंट बॉक्स में जन बताएं कि गाना वालों के कैसन लागल। तो चलिए रोज सबनी के बीच में हम शिव जी के गीत सुनावे जाता है। मांग लो वरदान, मांग लो वरदान, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो वरदान, मांग लो वरदान, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो में सास ससुर के, मांग लो में सास ससुर के, ससुरा के सिंगार, ससुरा के सिंगार, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो वरदान, मांग लो वरदान, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो में भाई भतीजवा, मांग लो में भाई भतीजवा, नैहर के सिंगार, नैहर के सिंगार, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो वरदान, मांग लो वरदान, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो में गोदी के बालकवा, मांग लो में गोदी के बालकवा, गोदिया के सिंगार, गोदिया के सिंगार, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो वरदान, मांग लो वरदान, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो में सुंदर बलमुआ, मांग लो में सुंदर बलमुआ, सभवा के सिंगार, सभवा के सिंगार, सभवा के सिंगार, से जिया के सिंगार, शिव के मंदिरवा में जाई के। मांग लो वरदान, मांग लो वरदान, शिव के मंदिरवा में जाई।